अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलाम अला रसूलिल्लाह व अला आलिहि वसहबिहि अजमईन, अम्मा बाद। इंडिया का रहने वाला एक आम इंसान, उसने मुसलमानों के बारे में यही सुना है आज कि मुसलमान तो बहुत बुरे होते हैं। चाहे उसने ये चीज़ न्यूज़ मीडिया के ज़रिए सुना, या फिल्मों में जिस तरह से मुसलमानों को बताया जाता है उस तरीके से, या सोशल मीडिया में जो प्रोपेगेंडा चलता है उस वजह से। लेकिन जो लोगों के दिमाग थोड़े खुले हुए हैं, मैं आज उनके सामने कुछ बातें रखना चाहता हूं। हो सकता है कि उनकी आंखें भी खुल जाए। और जो दूसरी तरफ के लोग हैं जिनके माइंड्स बंद हैं, मैं उन्हें कहूंगा कि कम से कम एक बार दूसरी तरफ की बात भी तो सुन लो। इससे पहले कि मैं शुरू करूं, एक बात पहले क्लियर कर देता हूं। मुस्लिम कहते किसे हैं? जो इस्लाम पर अमल करता है उसे मुसलमान कहते हैं। अगर कोई इस्लाम पे अमल यानी एक्ट ही नहीं करता तो उसके एक्शंस को देख करके आप मुसलमान कैसा होता है नहीं बोल सकते हैं, क्योंकि वो तो इस्लाम को फॉलो ही नहीं कर रहा है। जब इस्लाम को फॉलो नहीं करे तो उसको नहीं देख सकते हैं। सबसे पहले बहुत सारे लोग जिन्होंने मुसलमानों के साथ एक्सपीरियंस किया है एक्चुअल ओपन माइंड से, उन्होंने कैसे पाया मुसलमानों को, आप खुद देख सकते हैं। कितनी सारी टेस्टिमनीज हैं, कितने सारे प्रोमिनेंट लोग हैं जिन्होंने मुसलमानों के साथ अपने एक्सपीरियंसेस को डिस्क्राइब किया है। और हकीकत क्या है, ये सब चीज़ों के पीछे क्या चीज़ है? जो बिलीफ है एक मुस्लिम का कि अल्लाह देख रहा है, ऊपर वाला, हम सबका मालिक अल्लाह ताला, वो हमें देख रहा है, हर चीज़ को जानता है और हमें उसे हिसाब देना है। मरने के बाद जिंदगी है, उसको जवाब देना है। इस्लाम की तालीम है कि सबके साथ अच्छे रहो, अच्छे अखलाक के साथ पेश आओ। प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उनका अखलाक तो सबसे अच्छा था। उन्होंने दुश्मनों को भी माफ किया। उनकी सारी तालीमात, झूठ मत कहो, हसद मत करो, बुग़्ज़ मत रखो, सारी की सारी टीचिंग्स एक इंसान को एक बेहतरीन इंसान बनाती है। और उसके बाद अकाउंटेबिलिटी कि उसे अल्लाह को जवाब देना है। आइए कुछ और मिसालें देखते हैं। शराब में, जहां इंडिया में क्रिश्चियंस में 35% क्रिश्चियन शराब पीते हैं, हिंदूज में 25% हिंदू शराब पीते हैं, वहां मुस्लिम्स में 6% मुसलमान शराब पीते हैं। और ये भी मुसलमानों में ऐसे मुसलमान हैं जो बेदीन और बुरे समझे जाते हैं। जो हस्बैंड्स अक्सर शराब के नशे में आते हैं, उनमें से 71% अपनी बीवियों को मारते हैं। अल्हम्दुलिल्लाह तकरीबन मुस्लिम फैमिलीज इस शराब की आफत से तो बच गई ना। क्यों? क्योंकि इस्लाम में शराब हराम है। थोड़ी क्वांटिटी में भी शराब पीने की इजाजत नहीं है। और शराब के बारे में बताया गया कि सारी बुराइयों की मां है। यहां तक कि आप देखोगे कि कई डेवलप कंट्रीज ने शराब को बैन करने की कोशिश की लेकिन नाकाम हो गए। लेकिन मुस्लिम कंट्रीज में कामयाबी से बैन है। जुआ खेलने वाले 76% लोग क्रॉनिक डिप्रेशन के शिकार हो जाते हैं। 68% क्राइम की तरफ बढ़ते हैं। 50% अपने स्पाउस यानी बीवी को अब्यूज करते हैं, उसके अब्यूज का सामना करना पड़ता है। इस्लाम में क्योंकि जुआ टोटली बैंड है, सारे रिलीजियस मुस्लिम फैमिलीज इस आफत से बच गई। मुस्लिम कंट्रीज में आमतौर पर गैम्बलिंग टोटली बैंड मिलेगा। इंडिया में एक बहुत बड़ा प्रॉब्लम है बच्चियों के अबॉर्शन का। इसी वजह से हर 1000 मर्दों के लिए 943 फीमेल्स हैं। लेकिन स्टैटिस्टिक्स हमें बताती हैं कि यही सेम रेशियोज मुसलमानों में कंपैरिजन में बेटर है। क्यों? क्योंकि एक सच्चा मुसलमान कभी अपसेट नहीं हो सकता जब बच्ची पैदा हो। क्यों? क्योंकि प्रॉफेट मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सिखाया, मन आला जारियतैनी हत्ता तबलुगा, जो 2 बच्चियों की परवरिश करे यहां तक कि दोनों बड़ी हो जाएं, जा यौमल क़ियामा अना व हुआ व दम्मा साबियहू, वो कयामत के दिन आएगा इस हाल में कि मैं और वो ऐसे होंगे। फुल फाइनेंशियल जिम्मेदारी मर्दों पर। आज जब दुनिया में एक नॉर्मल बात हो गई है कि घर के खर्चे में जिम्मेदारी हस्बैंड और वाइफ दोनों के ऊपर बराबर, लेकिन आज भी तकरीबन मुस्लिम फैमिलीज में 100% जिम्मेदारी मर्दों पर होती है। क्यों? इस्लाम ने यही सिखाया। और अगर आप ओपन माइंड से देखोगे तो औरतों के लिए बहुत अच्छा सिस्टम है। आज 81% औरतें बताती है कि वो किसी न किसी तरह का सेक्सुअल अब्यूज फेस कर चुकी हैं। कभी बॉस के जरिए, कलीग के जरिए, क्लाइंट के जरिए, ट्रैवलिंग के अंदर। 78% सेक्सुअल अब्यूज जो वर्क प्लेस में होता है वो रिपोर्ट नहीं करते हैं। जब फाइनेंशियल रिस्पॉन्सिबिलिटी एक औरत पर भी होती है तो उसकी एक तरह से मजबूरी हो जाती है कि घर का खर्च पूरा करने के लिए उसे जॉब करना पड़ेगा। लेकिन इस्लाम ने इस बोझ से उसको बचा लिया। बिसाइड्स, मर्दों को प्रेगनेंसी, चाइल्ड बर्थ, चाइल्ड फीडिंग नहीं करना होता है, ये सब औरतें करती है। तो क्या इंसाफ का तकाजा ये नहीं है कि कुछ कंसिडरेशन हो और औरतों पर ये जिम्मेदारी ना हो? ये चीज अल्हम्दुलिल्लाह मुस्लिम फैमिलीज में फॉलो होती है और वो लोग इस चीज को बेनिफिट करती हैं। विरासत की जब बात करेंगे तो इंडिया की 65% पॉपुलेशन विलेजेस में रहती है
اور کیا آپ کو پتا ہے انڈیا کے اندر ایگریکلچرل لینڈ میں عورتوں کے لیے وراثت میں کوئی حق نہیں ہے. لینڈ فریگمنٹیشن کے بہانے سے کہا جاتا ہے عورتوں کو نہیں دیا جائے گا, لیکن ایک مسلم عورت کے لیے ساری پراپرٹیز میں شیئر ہے. نان مسلم عورتوں کو تو پچھلے 100 سال میں حقیقت میں وراثت میں حق ملا ہے. اور اگر آپ دیکھو صرف انڈیا ہی نہیں, یو کے اندر 1882 میں ملا ہے, امریکہ کے اندر 1839 میں ملا ہے, لیکن اسلام نے 1400 سال پہلے عورتوں کو پراپرٹی رائٹس دیے, وراثت کا حق دیا. کئی سچویشن میں مردوں اور عورتوں کو برابر بھی ملتا ہے وراثت کے اندر, اور کئی سچویشن میں میل کاؤنٹر پارٹ سے اس عورت کو آدھا بھی ملے گا, لیکن کیونکہ گھر کی فائنینشیل ذمہ داری اس پر بالکل نہیں ہے تو یہ پیسے بالکل بچ جاتے ہیں. حجاب کی بات کریں گے تو آج جو آبسین کلچر دنیا بھر میں پھیلا ہوا ہے اس کا رزلٹ کیا ہے؟ ویسٹرن کنٹریز میں 40 to 50% بچے آؤٹ سائڈ میرج پیدا ہو رہے ہیں, جو اکثر اکیلی مائیں بڑا کرتی ہے. امریکہ میں 4 میں سے 1 بچہ یعنی 1.25 کروڑ بچے سنگل مدرز بڑا کر رہی ہے. مسلمز میں حجاب کی وجہ سے ایک سیگریگیشن کا کلچر ہوتا ہے, ایک پاکیزگی کا, چیسٹٹی کا نظام ہوتا ہے, عورتوں کو پروٹیکٹڈ رکھا جاتا ہے. اس وجہ سے آپ دیکھو گے ریلیجس مسلم فیملیز یہ سارے پرابلم سے بچ گئی. پرسنل ہائیجین کی ایک مثال دیکھتے ہیں. آپ دیکھو گے مسلمز جب اپنے آپ کو ٹوائلٹ کے بعد واش کرتے ہیں نا تو یورین بھی کرتے ہیں تو بھی اپنے آپ کو واش کرتے ہیں. پہلے مانا جاتا تھا کہ یورین سٹیرائل ہوتی ہے, اس میں کوئی جرمز نہیں ہوتے ہیں, بیکٹیریاز نہیں ہوتی ہیں, لیکن اب تو یہ بات ثابت ہو چکی ہے کہ یورین کے اندر نیچرلی بھی کئی سارے بیکٹیریاز ہوتے ہیں, اور اگر کہیں پر اگر یورین لگی ہوئی ہو تو آلموسٹ 85 الگ الگ سپیشیز بیکٹیریا کے دیکھے گئے, ڈیٹیکٹ کیے گئے, جو وہاں پہ گرو ہونے لگتے ہیں. مسلمز کے لیے دن میں 5 بار جب نماز پڑھنا ضروری ہے تو نماز کے ٹائم پر کپڑوں پر, جسم پر یا نماز کی جگہ پر کوئی گندگی, نجاست نہیں ہونی چاہیے, اور یورین گندگی میں سے ہے. تو آپ دیکھ رہے ہو کہ یہ ایک پرسنل ہائیجین کی چیز ہے جو آپ مسلمانوں میں دیکھ سکتے ہو. بھید بھاؤ کی بات کریں تو مسلم کمیونٹیز میں کوئی اونچ نیچ بھید بھاؤ کا کنسپٹ نہیں ہوتا. کیوں؟ کیونکہ ہر نماز میں دن میں 5 بار جب کندھے سے کندھا ملا کر کھڑے ہوتے ہیں, جب ایک ہی احرام کے کپڑے پہن کر کے ساتھ میں حج کرتے ہیں, تو یہ ساری چیزیں تھیوریٹیکل طور پر تو ہے ہی, لیکن پریکٹیکل طور پر بھی پوری طرح سے معاشرے سے ختم ہوتی ہے. سائنس کی بات کرتے ہیں. صحیح بات تو یہ ہے ماڈرن سائنٹیفک دور کی فاؤنڈیشنز مسلم سائنٹسٹ نے رکھا ہے, کیونکہ اس وقت پر یورپ تو ڈارک ایجز میں تھا, تو فاؤنڈیشنز جو ہے اس سے پہلے کے زمانے میں مسلم سائنٹسٹ کی جو بڑی بڑی ڈسکوریز ہے اس سے آج کے ماڈرن سائنس کی فاؤنڈیشنز ہوئی ہے. انڈیا کی بات کرتے ہیں تو انڈیا کی فریڈم سٹرگل میں مسلم فریڈم فائٹرز کی بہت بڑی قربانیاں ہیں. آپ ایک مثال سے بات سمجھیے کہ اس کتاب میں آپ دیکھ سکتے ہیں کہ ایک ایسا وقت بھی گزرا ہے جہاں پر 95% جو قیدی جو کالا پانی کی سزا پا رہے تھے وہ مسلمان تھے. بہت سارے لوگ مسلمانوں سے اس وجہ سے نفرت کرتے ہیں, کہتے ہیں کہ مسلمان ٹیررسٹ ہوتے ہیں, لیکن حقیقت یہ ہے اسلام نے تو آتنکواد کا کمپلیٹ ویرودھ سکھایا ہے. اور فیکٹ یہ ہے نا, جو ٹیررسٹ گروپس ہوتے ہیں نا ان کے سب سے بڑے وکٹمز کون ہوتے ہیں معلوم ہے؟ سب سے بڑے وکٹمز مسلمز ہوتے ہیں. لیکن ہوتا یہ ہے کہ مسلم آئیڈینٹی والا کوئی شخص اگر ٹیررسٹ کام میں انوالوڈ ہے تو اس کو بہت بڑا چڑھا کر کے میڈیا اٹینشن کے ساتھ بتا کر کے ایسے بتایا جاتا ہے کہ مسلمان اس چیز کو سپورٹ کرتے ہیں, حالانکہ اسلام کی تعلیم پوری طرح سے اس کے خلاف ہے اور مسلمان بھی اسے پوری طرح سے اپوز کرتے ہیں. آخری بات, ہم نے دیکھا کہ ایک مسلم جب اسلام دین پر عمل کرتا ہے تو برا نہیں بلکہ اچھا ہوتا ہے, اور صرف اچھا ہی نہیں بلکہ بیسٹ ہوتا ہے.